सबसे पहले तो आपने मन के जोहार, स्वागत है आपने मन कर यूट्यूब चैनल में सूर्यम पीसीएस में। इकर से पहले आपने मन हमके सुनत रही study with Suraj YouTube channel में, लेकिन अब ई हमार नवा चैनल लागी, एकरे में सब वीडियो मने आवी, तो चैनल के जरूर सब्सक्राइब कर लो। बात करे वाला है आज करी वीडियो में कि नागपुरी कर जे जैसे से सीजीएल कर लागिन जे सिलेबस है ओके कैसे बहुत कम समय में अपने मन रिवाइज कर सकीला और का सिलेबस में है, कैसे कि रिवाइज करे के, कहाँ से पढ़े के है और कैसे जो है अपने मन बढ़िया जे नंबर है लाइन सकीला नागपुरी भाषा में जे पेपर 2 लागे जैसे से सीजीएल कर उकर में। और बहुत कोई कर कहना है कि कहाँ से पढ़ब, टेक्स्ट बुक से पढ़ब कि नोट मने दुनिया भर कर पढ़ल है, बाज़ार में हिने हुने उड़त है से मन के पढ़ब। ठीक है, तो बात करब वो सब चीज़ के कि उड़े वाला मटेरियल में का दम रहेला और टेक्स्ट बुक में का दम रहेला और कके पढ़ ले जो है अपने मन के बढ़िया नंबर लाने में मदद मिली। तो चलो बात करेला। सबसे पहले देखो ये है नागपुरी भाषा का सिलेबस। ठीक है, जे जैसे सीजीएल कर पेपर 2 कर परीक्षा हुई नागपुरी भाषा कर सेकर में आवी। ठीक है, तो इकर में सबसे पहले अपने मन देख सकेला व्याकरण। व्याकरण में का पढ़े के तो वर्ण, विचार, संज्ञा, सर्वनाम, लिंग, वचन, कारक, विशेषण, काल, क्रिया, समास, अव्यय। ठीक है, वाच्य, ओकर बादे वाक्य के भेद, विपरीतार्थक और उनार्थक सब। तो बहुत पहले कही रही कि ई सब के समझे ले मेन है समझना, क्योंकि जे उदाहरण किताब में दे हुई जरूरी नखी कि सेहे उदाहरण दे के पूछी, तो अपने मन के व्याकरण के समझे खोवी। ठीक है, और व्याकरण के समझे ले हिंदी कर भी अपने मन मदद ले सकीला, अंग्रेजी कर भी मदद ले सकीला, जेकर मदद लेवे के ले, लेकिन जे वाक्य में का चीज़ है, कौन का चीज़ लागे, कौन संज्ञा लागे, कौन सर्वनाम लागे, कौन संज्ञा कर कौन प्रकार लागे, विशेषण कौन लागे, विशेषण का होवेला, जब तक ये सब चीज़ के आपने मन नहीं समझ, विशेषण और क्रिया विशेषण में कैसे अंतर करे है। ठीक है, तो ये सब चीज़ के आपने मन के समझे के होवी। कुछो वर्ड मने ऐसा रहेला, कुछो शब्द मने ऐसा रहेला कि बुझाए कि विशेषण लागे लेकिन क्रिया विशेषण हुई तो के कर ले कौन यूज हुआ थे, ये मन चीज़ के तनिकुन समझब। खाली रटब तो सब चीज़ के सही नहीं करे पारब। ठीक है, और नागपुरिया में बढ़िया नंबर लाने बहुत जरूरी है, मूर्ख जरूरी है। ठीक है, एगो एग्जाम्पल जैसे कि दे के देखिला कि जैसे राम तेज लड़का है, एगो छोटा सा उदाहरण लेवा थी, और राम तेज दौड़ता है। अब इकर में पूछ दी तेज का लागे, अब राम तेज दौड़ता है इकर में राम कर बारे में कहती कि राम तेज है, तो ये हो अलग विशेषण, लेकिन यहाँ का कहती राम तेज दौड़ता है तो दौड़े कर काम तेजी से हुआ थे, तो ये बताते आप क्रिया कर बारे में, तो ये हो गया कि क्रिया विशेषण। तो ई समझ अपने मन के जनरेट करे के कि केकर ले कौन यूज हुआ थे। अगर आपने मन जे वाक्य है सेकर में चीज़ समझ लो तो नागपुरी कर व्याकरण बहुत आसान है, बहुत आसान है। कोई भी किताब आपने मन प्रयोग कर सकीला, शकुंतला मिश्रा जी कर किताब प्रयोग कर सकीला, वीरेंद्र कुमार महतो जी कर किताब कर प्रयोग कर सकीला, पीटर शांति नौरंगी कर जे ग्रामर है से उतना ही सफिशियंट नखे, चीज़ बहुत अलग तरीका से देवल है, तो से के समझे में आपने मन के समय लागी। तो एक बार जरूर जो है इस चीज़ के थोड़ी सा ध्यान से देवब और ध्यान रख के पढ़ब तो नागपुरिया के व्याकरण में बहुत अच्छा नंबर लानल जा सकेला। उनार्थक शब्द, विपरीतार्थक शब्द, ये सब का जो लिस्ट है ये दोनों किताब में है, जहाँ पर से आपने मन पढ़ सकेला। ठीक है, ओकर बाद बात करब पद साहित्य कर। पद साहित्य में अगर देखल जाए तो एकर में आपने मन के लोकगीत पढ़े है, लोकगीत, ओकर बाद लोकगीत कर परिभाषा, नागपुरी भाषा में लोकगीत कर वर्गीकरण और 10 गो अलग अलग प्रकार कर जो है बहुत गीत कर अध्ययन करे का। ठीक है, जैसे कि संस्कार गीत, पर्व त्यौहार से जुड़ल गीत, श्रम गीत है, बाल गीत है, ऋतु गीत है और सामान्य गीत है। तो ये सब गीत जो है आपने मन के देखे है और इकर ले किताब कौन सा प्रयोग करे है तो भुवनेश्वर अनुज जी कर अपने मन किताब के प्रयोग कर सकीला, जेकर में काफ़ी कुछ बढ़िया तरीका से देवल है और उकर से अपने मन पढ़ सकीला। एक दूगो गीत कर किताब और भी है, जैसे विश्वेश्वर प्रसाद केसरी कर एगो लोकगीत कर संग्रह है, सेकर से पढ़ सकीला, या गिरधारी राम गोंझू जी कर नागपुरी कर लोकगीत कर एगो अलग से किताब है, सेकर अपने मन पढ़ सकीला। किताब बहुत है, लेकिन कोशिश करब कि भुवनेश्वर अनुज जी का जो किताब है से के पहले पढ़ लो। वहाँ से स्टेटमेंट मन, जे वाक्य मने अलग अलग साहित्यकार मने, अलग अलग लोकगीत कर बारे में सोचे वाला आदमी मने कई हैं, से मने पूछ सकेला। ठीक है, पूछबे करी, पूछ सकेला नहीं, पूछबे करी, तो के जरूर पढ़ब। बालगीत जो है, बालगीत सब जगह नहीं मिलेला, तो अपने मन जो है कोशिश करब कि हमार टेलीग्राम चैनल ज्वाइन कर लो, जहाँ हम बालगीत के डाल दो, तो अपने मन ओकर से पढ़ सकेला। ये चीज़ के ध्यान रखब। तो यही हो गीत के बारे में। गीत के रटक नखे, बस ध्यान रखे कि कौन गीत कौन समय में गावल जाएला। ठीक है, जैसे पिछला बार पूछल जा रहे एगो गीत, ठीक है ना, वो रहे सोहराई से जुड़ल। ठीक है, गीत रहे और वो गीत के बहुत कोई सोचना कि दिवाली से जुड़ल गीत लागे। ठीक है, तो ध्यान रखब, दिवाली और सोहराई तो एके बेरा मनाल जाला, लेकिन नगपुरिया में सोहराई कर जो है महत्व ज़्यादा है, तो इस चीज़ के हमेशा ध्यान रखे के। ठीक है, तो इस तरह से अपने मन लोकगीत कर जे भी कन्फ्यूजन हुई से के तनिकुना कोशिश करब कि ना रखब और किताब में सही जानकारी देवल है तो वहाँ से अपने मन पढ़ सकेला। ठीक है, भुवनेश्वर अनुज जी कर किताब से अपने मन के लोकगीत वाला चैप्टर जो है ओके पढ़े के है। ओकर बाद बात करब आगे तो शिष्ट गीत भी पढ़े के। शिष्ट गीत मतलब जोन गीत कर रचना लेखक मने कह रहे हैं, कवि मन कह रहे हैं। ठीक है, तो जैसे कि यहाँ 10 गो जो है गीत जो है अपने मन के पढ़े के, जो शिष्ट गीत या कविता लागे। ठीक है, गीत और कविता, 10 गो कविता और 10 गो गीतों पढ़े के। ठीक है, तो कविता में तो जागा जागा सीडी सिंह है, बिरसा तोर याद में, नागपुर एक भाई मन, जेठ माँ सती, तुलसी और कैक्टस, तोर बेतरा में, नावा सालक नावा गीत, गाँव कर सांझ, मुल्क भारत और जगत जननी। कविता के अपने मन पढ़ब, एकदम पढ़ब, बढ़िया से पढ़ब और VP Kesari जी का जो किताब है सेकरे से पढ़ब। ठीक है, ओकर कोई गाइड फाइड से पढ़ब, झूठ मूठ कर परेशान हो, नंबर नहीं आवी होते, तो कोशिश करब कि डायरेक्ट किताब से पढ़ब। ओकर बाद का करे के CD Singh, Kshitij Kumar Rai, Bhim Mahato, Bharat Nayak, Dharendra Parwai, Girdhari Ram Gonju, Kumari Basanti, Pandey Ravindra Nath Ram, Aziz Ansari और शकुंतला मिश्रा। ये मन कर बेसिक जानकारी, कहिया जन्म हो रहे, कहाँ हो कर लागें, का का महत्वपूर्ण किताब मन लिखें, से मैंने कम से कम जानब पूछी। ठीक है, तो ये चीज़ के ध्यान रखब एकदम। ओकर बाद बात करब गीत कर, तो गीत में भी यह करे है, गीत में ई मन कर बारे में भी ध्यान रखे है और इकर बारे में भी। ठीक है, कौन गीत में का चीज़ कर चर्चा करल जाए है, कैसे चर्चा करल जाए है, कौन चीज़ के का कहल जात है, छोटा छोटा चीज़ जो है वो है परीक्षा में पूछी, और वो जब तक कविता मन के नहीं पढ़ब तब तक एकदम पता नहीं चली। ठीक है, चीज़ के ध्यान रखब और ई मन कर बारे में भी तनी तनी पढ़ते जाए के। VP Kesari में जते देवल है उतना बहुत है, हिन्ने होने से झूठ मूठ कर ई मन कर बारे में पढ़े ले माथा मारी नखे करे, कल की अलग से कभी मन कर बारे में पढ़े ले हमने के कहल जाइए है। ठीक है, जैसे कि एक बाद है गद्य साहित्य, तो गद्य साहित्य में नागपुरी लोक कथा है, ओकर बाद नागपुरी शिष्ट कथा भी है। तो नागपुरी लोक कथा में जो है लोक कथा ई मन देवल है, इनके कहानी के बढ़िया से पढ़ब और साथे साथ इहो सोचब कि जे वाक्यांश है, स्टेटमेंट, ठीक है ना, वाक्यांश जो है, वाक्यांश जो है एके जरूर देखब। ठीक है, वाक्यांश पूछेला कि ई जे वाक्यांश है एके के कही है, ई जो स्टेटमेंट है से के कही है, ऐसा सवाल पूछेला। ठीक है, तो जे कहानी है से बहुत ध्यान से मन लगा के पढ़ब, ऐसा नहीं कि ऊपरे ऊपरे कहानी याद हो गलक तो हो गलक, नहीं, स्टेटमेंट के भी एकदम ध्यान से पढ़ब। ठीक है, इस चीज़ के ध्यान रखब। और सब कहानी मन तो बहुत मज़ेदार है, और जब नागपुरी के कहानी मन ऐसो मज़ेदार रहेला। ओकर बाद शिष्ट कथा मन है, और एकर में 8 गो शिष्ट कथा है। 8 गो शिष्ट कथा में एक चकता रौद है, बिंझिया है, रद्दी कागज है, क्रिसमस का सांझ है, भोटांग डहर मन पूरन भाई और मांदी। ठीक है, तो ई के तो पढ़े के है, कहानी के तो पढ़बे करब, लेकिन इकर जे कवि मन है सेहो मन के तनी बहुत इनकर जन्म तिथि, कहाँ इनकर जन्म होए रहे, कौन कौन महत्वपूर्ण किताब लिखें, कौन किस चीज़ से जुड़ल रहें, ये सब तनिकुन आइडिया होवे के चाहिए, तबे जे है कॉन्फिडेंस, एकदम कॉन्फिडेंट होके जाके एग्जाम में बैठब और बहुत बढ़िया नंबर लानक। फिर ई मन कर पढ़े ले बहुत माथामारी नखे करे, जे भी जे है जे कुछ भी जानकारी मिली, सब ये जानकारी है वो VP Kesari कर नागपुरी कवि और उनका काव्य जो किताब है से में मिल जाए। ठीक है, और जितना देवल है वो किताब में उतने जानकारी जो है महत्वपूर्ण है, सबका बारे में रिसर्च करे के बैठे के जरूरत नखे। ओकर बाद नाटक कर बात करें तो नाटक में ठाकुर विश्वनाथ शाही पढ़े के, डॉक्टर विश्वेश्वर प्रसाद केसरी कर। ठीक है, और इके जो है बढ़िया से पढ़ब। इकर भी स्टेटमेंट पूछ सकेला, कौन रोल के कर रहे हैं, ठीक है। जैसे कि ठाकुर विश्वनाथ शाहदेव का रोल के कर हैं, ठीक है। ओकर बादे जे अंग्रेज अधिकारी मन का रोल के कर हैं, ई मन चीज़ के एकदम ध्यान रखब, ठीक। नाम कर साथे ध्यान रखब, कौन स्टेटमेंट के कही हैं, इहो चीज़ मन के ध्यान रखब। ओकर बाद साहित्यिक निबंध है, तो साहित्यिक निबंध में 8 गो जे है लेखक कवि मन कर बारे में पढ़े के है। एक में प्रफुल्ल कुमार है, मृत्युंजय नाथ शर्मा, कवि रत्न शारदा प्रसाद शर्मा, सहनी उपेंद्र पालनहन, बीपी केसरी, नईमुद्दीन मिर्दाहा, डॉक्टर गिरधारी राम गोंजू और कुमारी बासंती कर बारे में पढ़े के है। और ई मन के एकदम डीप में पढ़े के है। मन का जन्म तिथि से लेके का कई रहे जीवन में, कौन पुरस्कार मिले, कब मिले, सब कुछ पढ़े के है एकदम A to Z, ठीक है। तो ध्यान रखब, इकर बारे में एकदम डीप में पढ़ब, ठीक है। इनकर बारे में, सबकर बारे में डीप में पढ़ब। जे 8 गो देवल है, ये मैंने कौन कौन कहानी लिखे हैं, वो कहानी मन में कौन कौन पात्र है, अगर इकर जानकारी भी मिल सकेला तो बिल्कुल अपने मन पढ़े कर कोशिश करब, ठीक है, ध्यान रखब। तो ये है नागपुरी का पूरा सिलेबस, इतना सब चीज़ के आपने मन के पढ़े है, ठीक है। अब रहलक बात कि टेक्स्ट बुक पढ़ब कि नहीं, तो टेक्स्ट बुक जो है पढ़े है, टेक्स्ट बुक ही पढ़े है, ठीक है। मार्केट में टेक्स्ट बुक का जेरोक्स मन भी मिलेला, हालांकि सब चीज़ के तो हम प्रमोट नहीं करेला, लेकिन एज ए स्टूडेंट आप दावरे मन के ये चीज़ यूज करे है एनी how, और डायरेक्ट जो है कहानी मन के पढ़ के जाब तो ज़्यादा इफेक्टिवली काम करब, ठीक है। गाइड मन बहुत सारा बाज़ार में आ जाए, ठीक है। नागपुरिया कर जब मैंने नागपुरिया नहीं जाना ना सेहो मैंने छाप दे हैं तो बहुत सारा एरर भी मिलेला सेट मन में दुनिया भर कर, ठीक है। तो ध्यान रखब, टेक्स्ट बुक से बढ़िया चीज़ें कोनो नखे, ठीक है। तो टेक्स्ट बुक पढ़े के एकदम माइंड में क्लियर रखो। हाँ, कहीं से कोनो PYQ मैंने देखे के तो देख सकीला, ठीक है ना, लेकिन ज़्यादा ओकर में परेशान नहीं हो। और गलती कोनो में एगो मिल जाए तो दिन भर के लिए घूमते मत रहब, आए रे इकर का होवेला रे, यार इकर का होवेला, पूछते रह हिने हुने, ठीक है। तो सेट कर क्वेश्चन के लेके परेशान नखे हुए, ठीक है। हिने हुने सेट मारे ले सेकर सवाल के लेके परेशान नहीं हो। टेक्स्ट बुक में जो देवल है सेके पढ़ब, टेक्स्ट बुक में कहीं एक दो जगह अगर एरर मिली तो सेके डिस्कशन कर सकेला, लेकिन बहुत ज़्यादा यूट्यूब में दिन सगरे खोजते नखे रहे, ठीक है नहीं, एकदम इस चीज़ के ध्यान रखब। ओकर बादे बात करीला कि जे भी परीक्षा मन होए है इस साल में या पिछला साल में, जैसे सी कर से जुड़ल नागपुरी कर कोइयो पेपर से जुड़ल, ठीक है, जैसे सहायक आचार्य मन कर परीक्षा होए या पिछला साल नगर पालिका मन कर एग्जाम होए रहे, जैसे CGL कर एग्जाम कर भी एगो पेपर है, तो सब टेलीग्राम में हम डाल दे ही, ठीक है ना। तो हुआ से आपने मन पढ़ सकीला और प्रीवियस ईयर कर क्वेश्चन जरूर देखब। कोनो औरो एग्जाम कर प्रीवियस ईयर क्वेश्चन जे नागपुरी से जुड़ल है सेकर भी आपने मन देख सकीला। ओकर से आपने मन के व्याकरण से संबंधित या ई कवि मन से संबंधित जानकारी जरूर मिली कोनो ना कोनो, तो ओकर में आपने मन के जरूर बहुत बगरा मदद मिली। तो ये चीज़ के ध्यान रखब, ठीक है। और टेक्स्ट बुक के एकदम मैक्सिमम रिवाइज करे के कहानी मन के और जे लोक कथा मन है से मूर्ख पढ़े के, ठीक है, एकदम पढ़ पढ़ के सबके पनिया देवे के, चीज़ के ध्यान रखब। तो यह बाकी कोनो सवाल है तो कमेंट बॉक्स में बता, जहाँ पर से जानकारी हम अपने मन के आगे आवे वाला समय में उपलब्ध कराब। टेलीग्राम में बहुत सारा मटेरियल डाले वाला ही, तो टेलीग्राम में जरूर जोड़ लो, लिंक अपने मन के जो है इस चैनल का डिस्क्रिप्शन में मिल जाए, ठीक है नहीं, ये वीडियो का डिस्क्रिप्शन में मिल जाए। चलो मिलीला अगला दिन में अगला वीडियो कर साथ, तब तक जोहार।